तो भैया लोग गाना तो पावर स्टार पवन भैया के बहुत सारे आ गए, लेकिन दू गो गाना के छोड़ के बाकी सब गाना। नमस्कार प्रणाम, तब का हाल बरोगा सबके तरह सबके बतला दी कि पावर स्टार पवन सिंह के जामन गाना के टीजर आ रहा है जेकर नाम रहे भोला जी के टोला। जी हाँ, तो भोला जी के टोला रहोगा सबके टीजर तो देख ले बानी, लेकिन टीजर पर डेट टाइम ना बतावल गए रहे कि हाँ आखिर में ये गाना कहिया आई और कब आई। तो हम वही के बारे में रहोगा सबके बतावे आल बानी, तो रहोगा सब वीडियो में बनल रही। तो वीडियो शुरू करे से पहले रहोगा सबके बतला दी कि यही चैनल पर खेसारी लाल यादव के एगो गाना आवे वाला बा, जवन गाना के टाइटल बा आंसू भइल गंगा जल। तो रउआ सब देख सकतानी एकर मोशन पोस्टर आ गइल बा, बस टीजर और गाना आवे वाला बा। तो बहुत जल्द यही पर गाना देखेला मिल जाई। रउआ सब बात करतानी पावर स्टार पवन सिंह के गाना के लेके, जवन गाना के टाइटल बा भोला जी के टोला। तब ई गाना रउआ सब बतला दी कि कल सुबह 6:45 पर आवे वाला बा। तब अब रउआ सबके ई तो बतावे के ना पड़ी कि गाना कौना चैनल पर आवेला बा, काहे कि हम पहले से बता रहल बानी। रउआ सब टीजर भी देख लेले बानी कि टी सीरीज हमार भोजपुरी पर ई गाना आवेला बा। तो भैया लोग गाना तो पावर स्टार पवन भैया के बहुत सारा आ गए, लेकिन दू गो गाना के छोड़ के बाकी सब गाना फ्लॉप रहल। एक फ्लॉप ही कहल जाई, काहे कि कोनो गाना अच्छा रिस्पॉन्स ना पैलक, बस दू गो गाना अच्छा रिस्पॉन्स पैलक। ये भोले बाबा और चूड़ी हरी हरी दू गो गाना मात्रम पूरा अच्छा से पब्लिक के खुश कैलक। बाकी बहुत सारा अच्छा गाना आवता, लेकिन कारण हो गई खेसारी लाल यादव से हाथ मिलैला के ओकरा बाद से कोनो गाना पावर स्टार पवन सिंह के ना चलता। तो पवन सिंह पर डिपेंड करता कि भैया अगर लाइव आकर एक बार अपना फैन से जरूर बात करी ये बारे में, तब जाकर कहीं फैन के दिल खुश हुई, तब रउआ गाना के प्यार आशीर्वाद फिर से मिले लगी। तो इस सब अपडेट रउआ सबको कैसा लागल कमेंट करके जरूर बतलाएं। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, हर हर महादेव।